अस्सलाम वालेकुम। ज़हर ज़िंदगी ड्रामे जी दोस्तों नेक्स्ट एपिसोड जी तफ़सील तव्हांखे ॾींदा हलूं जेका हाणे ॿ खां पोइ किस्त अचण वारी आहे। छा इहा आख़िरी किस्त हूंदी ड्रामे जी या वरी अञा ड्रामो कुझु किस्तूं हलंदो? छा इन किस्त में वरी रबन गिरफ़्तार कयो वेंदो या वरी जेको आहे दोस्तों ओठो रबन खे छॾाइण में कामयाब थी वेंदो या वरी रईस गफ़ार ख़ान फ़ैसिलो करे ॻोठु छॾियूं हलियो वेंदो? सॼी कहाणी ॿुधाईंदासीं दोस्तों तव्हांखे इन नंढड़ी वीडियो में। पहिरियां जेके पूरो ॾिसो जीअं तव्हांखे सॼी कहाणी सम्झ में अचे। थी सघे त शायदि कोसो वीलॉग यूट्यूब चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कंदा। ही अव्हांजो ई चैनल आहे। तव्हांखे कहाणी ॿुधाईंदा हलूं दोस्तों। नेक्स्ट एपिसोड जेका किस्त ईंदी उतां रबन जेको मोटरसाइकिल ते निकितो आहे उहो रईस गफ़ार ख़ान जे ॻोठु ॾांहुं रुख़ कंदो ऐं इते जेको आहे हाणे ॻाल्हियूं हली रहियूं आहिनि। इहा किस्त नेक्स्ट एपिसोड में इहे ॻाल्हियूं हिते हलंदियूं रहंदियूं, लेकिन हिते रईस गफ़ार ख़ान पंहिंजी ॻाल्हियूं पूरियूं करे सिधी ॻाल्हि कंदो, बाबा ही ॻोठु मां कमाल ख़ान जे हवाले कयो। छाजे करे ॻोठु वारनि खे का फ़र्क़ु न पवंदो आहे रईस गफ़ार ख़ान केॾी बि तकरीर करे। ऐं हिते हाकिम ख़ान रोके वठंदो आहे कमाल ख़ान खे रोकण मारण खां, रबन खे सॉरी तूं रईस गफ़ार ख़ान जे मथां हथियार न हलाइण ॾींदो। अहिड़े हिसाब सां जेको आहे रईस गफ़ार ख़ान हिकु पासे थियण जी कोशिशि कंदो ऐं हू हितां शहर ॾे वञण जी कोशिशि कंदो, लेकिन हिते जीअं ई रबन पुॼंदो रबन क़ाबू थी वेंदो ऐं रबन सां हालत थींदी गंदी। ऐं अहिड़े हिसाब सां विढ़ंदो बि सही कमाल ख़ान, लेकिन काफ़ी किस्तनि खां पोइ हू फ़िलहालु उन खे क़ैद करण जी कोशिशि कंदो, हथ कड़ियूं हणण जी कोशिशि कंदो, ज़ंजीरूं हणण जी कोशिशि कंदो। अहिड़े हिसाब सां बाद में ओठे खे ख़बर पवंदी। लेकिन हिन हफ़्ते में जेका हीअ किस्त अचणी आहे इहा आख़िरी न आहे, कुझु किस्तूं हलंदियूं अञा ड्रामे जूं। तव्हां मतिलबु ईअं सम्झी वेठा हुजो त हीअ आख़िरी आहे। इहा आख़िरी न आहे, छाजे करे कमाल ख़ान अञा ॻोठु वारनि खे ॾंभ ॾियणा आहिनि न, उहे किस्तूं ईंदियूं। ॻोठु वारनि खे जेको पादर हणंदो उहे किस्तूं अञा अचणियूं आहिनि दोस्तों। असांखे ॾींदा इजाज़त, ख़ुदा हाफ़िज़।